छठी माई के कृपा हमरा ऊपर झरता। भक्ति में मनवा माई के जय जय करता। कमिटी के सेवकन से अनुरोध बा कि तनी छोट छोट लड़कन पर विशेष ध्यान रखे के बा। लौकता न बबुआ बोला गईल बा कहाँ। कोसिया के उखिया कलसा धईल बा कहाँ। बोला सुना दादी बबुआ संगे